नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया बेवफाई मीटर लेके। आ कुछ भैया लोग के मतलब कि कमेंट चलो भैया तनी खतरनाक बेवफाई मीटर लिखी जो लड़की धोखा देते ऐसा। तो आज के मीटर एकदम नया कंपोजिशन गीत बा, मस्त गाना बाटे भैया। बस नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना 100% रील पर वायरल होके भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कल जाए कि कैसे गीत के गायक बा का एकर धुन बा का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया को बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ नया नया मैटर सुने के देखे के और गावे के मिली। और वह कोनो प्रकार के मैटर लिखवाओ बा बेहिचक संपर्क कर सकेला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के गाना जैसन चाहत होगा वैसन मिली। मीटर में कोनो प्रकार की दिक्कत ना। आज के मीटर देखिए कैसे गाओ बटे। लइकवा कहता कोइले दूसरा के साथे कुकरम बड़े छिनरी रे बहुते बेसरम। सुन कोइले दूसरा के साथे कुकरम बड़े छिनरी रे बहुते बेसरम। कोइले बारे संगे घात भावे दिल पछतात तेहू एक दिन बड़ी पछतइबे। यूज क के छोड़ दिहल जइबे रे छिनरी, यूज क के छोड़ दिहल जइबे। अरे यूज क के छोड़ दिहल जइबे रे छिनरी, यूज क के छोड़ दिहल जइबे। तो भैया ये मुखड़ा लेके उपस्थित रहनी हो। अगर ये मुखड़ा पसंद बा फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमारा नंबर पर कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। बिल्कुल उचित चार्ज पर गीत रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। और कोनो भी पर्सनल मैटर लिखवाओ बा चाहे नया म्यूजिक बनवाओ बा बेहिचक रुआ संपर्क कर सकता नहीं। मिला नहीं फिर से अगला वीडियो में। अगर ये वीडियो पसंद आई भैया तो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर अगर पहली बार होखम तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।